जय जोहार संगवारी हो। तो चलो आज बनाबो मखना भाजी। ये दे मखना और ये है डोड़का है, मखना भाजी डोड़का और मखना मिला के बनाबो। तो देख सकत हो मैं मखना भाजी ला साफ करत हूँ अभी। ये देखो काटे बर मैं कैसे छोटे छोटे बनात हूँ, ओकर नस मन ला निकाल देथों संगवारी हो। ऐसे तोहू मन साफ कर लिहो पत्ता ला अउ छोटे छोटे काट लिहो। ये देखो पत्ता ला मस्त झाड़ के, देखो संगवारी हो मैं कैसे करत हूँ वैसे आप मन भी कर लिहो, काबर कि ऐसे करे ले काटे में आसानी होथे अउ ओकर नस हर नहीं रहे, ओला नहीं खाए। अउ ये देखो छोटे छोटे मैं काटत हूँ, ऐसे तो आप मन भी काट लिहो। मैं तो हमेशा चाकू से काटत हूँ, मोला अउ कछु से काटे नहीं आए, मोला चाकू से काटे आथे, तो मैं चाकू से ही काटत हूँ ये भाजी ला भी। कोई भी भाजी ला मैं चाकू से ही काटत हूँ संगवारी हो। तो देखो मैं कैसे छोटे छोटे काटत हूँ, एक बार काट दे हूँ, फिर दूसरा बार उठा ले हूँ, ओला भी छोटे छोटे कर ले हूँ एकदम नानकन, काबर कि एहर जल्दी पक जाथे ऐसे छोटे छोटे काटे ले। आप मन भी ऐसे छोटे छोटे काट लिहो। काटे के बाद ओला हमन धोबो संगवारी हो, ठीक है। और मैं यहाँ मखना भी मिला ले हूँ, थोड़ा सा मखना काट के मिला ले हूँ, पानी में डुबो दे रहे हूँ संगवारी हो। अभी पानी से एला मैं निकालत हूँ, धो के मस्त साफ करके दो बार धोए हूँ। ओला मैं दिखाए नहीं हूँ, काबर कि वीडियो लंबा हो जातिस। तो ये देखो, और यहाँ भी डाले हूँ मैं हर मखना संगवारी हो। तो ओला पानी में भिगो दे हूँ। अब मस्त निचो निचो के ओकर पानी ला साफ करके एक ठन बर्तन में ओला रखे हूँ। ये दे, आप मन भी ऐसे करहो, धो के ओला बर्तन में एक ठन रख दिहो। अउ चलो बतात हूँ मैं, अउ इहर हावे चोरहन पानी, मतलब चावल के पानी हवे संगवारी हो। चावल जब बनाए हूँ ना मैं, तो चावल के पानी ला एक बार धो ले हूँ, दूसरा बार के पानी ला मैं रखे हूँ संगवारी हो। और ये दे कढ़ाई में दे दे हूँ गरम होए बर। अब ये दे मखना भाजी ला धो डाले हूँ। अब एला जब पानी गरम होही, तब मखना भाजी ला डालबो संगवारी हो। ये देखो, कढ़ाई में दे दे हूँ चोरहन पानी ला। अब ये थोड़ा सा गरम हो जाही, ओकर बाद डालबो एमे भाजी ला। अब एदी बर मैं धोत हूँ करील, ये हर बांस के बने हे। कौन कौन ला करील पसंद है संगवारी हो, कमेंट करके बताओ। कौन कौन करील जानथो, ओला भी कमेंट करके बताओ संगवारी हो। तो मैं थोड़ा सा करील ले हूँ और ओला धो ले हूँ पानी में मस्त डाल के। तो देखो संगवारी हो, करील भी डाल हूँ एमे। अउ एती बर हो गे गरम, ओमे डालत हूँ मैं मखना भाजी, मखना और डोड़का ला, सब ला अच्छे से डाल दूँ, मिक्स हो जाही। सब ला अच्छे से डाल के ना प्रॉपर मिक्स कर दिहूँ ओला। और एला उबालबो थोड़ा सा, मतलब थोड़ा सा उबालबो, रख देबो यहाँ, ढक के पकन देबो संगवारी हो। और एमे डालत हूँ अभी मैं करील ला, जेला अभी धोत रहे मैं, धो के एमे करील ला भी डाल दे मैं ह। ठीक है, आप मन भी ऐसे डाल दियो। आप मन का का मिला के बनाथो, कमेंट करके जरूर बताओ। मैं तो ऐसे बनात हूँ, मोला बहुत अच्छा लगथे, मैं ऐसे ही बनात हूँ। ये देखो, सब ला मिक्स कर देत हूँ, है ना, अच्छे से प्रॉपर मिक्स करके एला ढक के पका देबो संगवारी हो। जब तक ना एकर पानी देखो कितना हवे, जब तक पानी ह थोड़ा सा कम नहीं हो जाही, तब तक के एला पकाना है। और अभी डालत हूँ मैं एमे नमक, नमक डाल दें, नमक डाल के एला ढक देहूँ मैं ह और पकन देहूँ, ठीक है। और ओकर बाद में दिखात हूँ आप मन ला उबलही तब। ये देखो संगवारी, ढके रहे, उबलत हे। और ये हर हे मूंगफली, काबर कि मैं मूंगफली भी पीस के डाल हूँ। और देखो मस्त उबलत हे और पानी भी कम हो गिस ने एकर, यह भी प्रॉपर चूर गए हे। देखो, देख सकत हो आप मन, मखना करील सब हर प्रॉपर चूरे हे। तब अभी डालबो एमे मूंगफली, मूंगफली ला मैं मिक्सी में पीस ले हूँ संगवारी हो। अभी मूंगफली के पेस्ट एमे डाल देबो। मूंगफली के पेस्ट डाले ले एकर स्वाद हर बढ़ जाथे मखना भाजी के, बहुत टेस्ट आथे एकर। आप मन भी बना के देखियो संगवारी हो, मस्त लगथे। मोला तो मूंगफली डाले वाला मखना भाजी बहुत अच्छा लगथे। और मैं एदे डाल चुके न, है ना, और ओमे पानी भी थोड़ा सा दे हूँ, काबर कि मूंगफली हर एकदम गाढ़ा रहिस ना, ओमे सब कोती ला धो के भी मैं डाल दे हूँ एमे। तो देखो, एकर पानी भी, मूंगफली पानी ये थोकन ज़्यादा हो गिस हे, तो एला एक थोड़ा सा पकाबो, काबर कि मूंगफली अभी डाले हन तो कच्चा कच्चा लगही, तुरंत बंद करबो तो। ये देखो, मूंगफली भी पक गे हे, थोड़ा सा पकाए हन ओला। ओकर बाद एला ना दूसर बर्तन में हमन बंद करबो गैस ला और दूसरा बर्तन में एला रखबो, काबर कि एकर बाद हमन लगाबो छौंक, ठीक है। एमे बघार डालबो, तेकर कारण मैं वो सब ला गैस बंद कर दे हूँ और सब ला निकालत हूँ दूसरा बर्तन में। एला लगाबो झोंक, बघार मारबो, मतलब मस्त लागही। बघार मारे के बाद हमर मखना भाजी रेडी हो जाही। तो देखो, मैं सब ला ना एक ठो बर्तन में निकाल लेत हूँ। अब देखो, बघार मारे बर मैं का का लेत हूँ। तीन चार कली लहसुन हे, तीन चार ठो मिर्चा हे और ये हे सरसों। तो यहाँ तेल गरम हो गे रहिस हे, तो मैं डाल देहूँ सरसों ला, ओकर बाद लहसुन, ओकर बाद हो मिर्ची ला, सूखा मिर्ची। और ये देखो, चौक लगात रहे, काबर कि सब एकदम गरम रहिस हे, तो मैं दूर भाग जात रहे कैमरा ला पकड़ के। तो देखो संगवारी हो, कितना अच्छा चौक लगे। और मैं बंद कर दे रहे, ढक दे रहे, मतलब मस्त ओकर खुशबू हर ना, मस्त स्वाद आथे। ढक दिहो छौंक लगा के, मतलब ढक दिहो ना बघार मार के, तो खुशबू हर वहाँ मस्त आथे ओकर। और ये देखो, थोड़ा सा पके के बाद हो गे मखना भाजी रेडी। ठीक है, छौंक लगा के बाद, बघार मारे के बाद ना थोड़े से पकाहा। और ये देखो, मखना भाजी गर्मा गर्म रेडी हो गे संगवारी हो। कितना अच्छा लगथे टेस्ट। आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। अगर अच्छा लगिस तो शेयर कर दिहो, लाइक कर दिहो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।